जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता भट्टारक जी की कथा। रामा रामा राम। हाँ, कइसे? एला गाना हे, एमे बजाना हे। अइसे? ये ताली बाजे, एमे भगवान के नाम हो, तब कथा म आनंद ही दाई देता हो। हरे रामा रामा, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, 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 सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। अइसे, अइसे। रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाय के रद्दा हे दाई ददा हो। कर्म प्रधान विश्व रचि राखा। अउ अयोध्यापुरी में राजा राम राज करत हे, अउ राम ह राज करत तिहां कोई प्रकार के कलेश नइ होय। राम राज के वर्णन होथे इतिहास पुराण में। अउ कतको राजा होय, लेकिन एको झन राजा के अउ नाम आथे? एदे राज करिस ते बने करिस कहिके। कइसे? कोनो जुआ खेल के मर गे, हे नी का, कोनो लड़ई म मर गे, लेकिन राम राज के ही वर्णन होथे। राम राज, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा राम, हाँ, राज करत हे, अउ भगवान ह राज करही तिहां कोई चीज के दुख होही? कोई चीज के दुख नइ हे, लेकिन एके झन ला दुख होगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के राज में घलोक एक दू झन दोकहा रिहिस। रावण मन ल त मार डारिस, लेकिन अयोध्या में जे भगवान के तीर में रथे, हे नी, वहू मन ला, हाँ, ये अहंकार ह नी छोड़े, हे नी, पाप ह नी छोड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिया तरी अंधियार कथे नी, त अयोध्या में रहि के घलोक एक झन धोबी के मन में अतक पाप भर गे, हे नी, त नारी दूसरा घर बइठे ल गे रिहिस, ततकी में ओकर, हाँ, प्रति भाव ह बदल गे। ये स्त्री अउ पुरुष के रिश्ता का हे? विश्वास के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात जनम के कसम खाय हे, भांवर परे हे, अउ वो नारी ह विश्वास करके पूरा परिवार ला छोड़ के तोर घर में आ गे। कइसे? त तोरो धर्म बनथे का ओकर ऊपर विश्वास करना? त गाना भर लगात हन हमन, सातो जनम तोरे के जनम में कीरा परत हे, अउ सात जनम सफल होही का? कइसे? आजकल शादी सरल समझ गे आदमी। हव, मन पसंद होगे, टूरी टूरा कोर्ट मैरिज होगे, 2 दिन नी बीते, पड़ाप पर दी, तहन भाग के आगे। जीवन बिगड़ गे नी। ये सब बात हे भाई, त शादी अइसन नी होय। चरित्र देखो दुनिया में, पेपर में देख ले, न्यूज में देख ले, टीवी में देख ले, मोबाइल में देख ले, 2 दिन जीवन ह नी बीतत हे। अरे माता अउ पिता के आशीर्वाद, अपन बड़े के आशीर्वाद बिना जीवन ल बसहूं कबे तो सुंदर हो सकथे? सोचो न भाई, आजकल सबले बड़े समस्या इही हरे। हमन बेटी ल बढ़ा के, पढ़ा लिखा के तैयार करत हन, बेटा ल पढ़ा लिखा के तैयार करत हन। कइसे? हाँ, अउ वो सब ल मिट्टी बना के वो 2 दिन के मोह म फंस गे, बने बने होही, पइसा के रहत ले बने चलही, अउ तंगई होही तहन पड़ाप पड़ शुरू हो जाही। नी छोकरी मइके चल दी, जीवन बिगड़ गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, जीवन ल बनाना हे तो एक दूसरे में विश्वास होना। जइसे सीता जी ऊपर राम के विश्वास रहिस हे अउ राम ऊपर सीता के विश्वास रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लेकिन वो धोबी विश्वास नी करिस गा। हाँ, परोसिन घर बइठे ल चल दिस अउ रात के जइसे वापस होइस नी, तब कहे लगे, मोर डेरउठी में पाँव मत राख। तब मैं कहीं पाप नी करे हों महाराज। अब परोसिन घर बइठे ल चल दे हों, प्रेम हे एक दूसरे से। अब बइठ के आत हों, ततकीच में तोला का होगे? कथे, मैं वो राम नी हों, जे साल भर ले सीता लंका में रहिस, तेला मैं राख लेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अग्नि परीक्षा होइस होही त ओकर आँखी फूट गे रहिस हे। सीता जी के अग्नि परीक्षा होइस नी, अउ अग्नि परीक्षा होइस हे, त ओला, वो बात ला सब जानिन होही का? राम सन लड़ई होइस हे, हे नी, वहाँ पुल बांधिन बेंदरा भलवा मन, हे बाली ल मारिस भगवान ह, सुग्री ल मित्र बनाइस, लंका के राजा विभीषण ल बनाइस, त अतका सब कथा हे में लिखा गे, त वो धोबी के आँखी फूट गे रहिस, धुन कान फूट गे रहिस, कि सीता जी के लंका के आए के पहिली ओला अग्नि परीक्षा लिस हे। समझ आत हे बात? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ले कतको प्रमाण देबे दुनिया ल नहीं, तब ले मन में संशय रथे ते नी मिटे। अउ संशय हे काय? संशय सांपनी केहि न खाया। करायत गउंहा सांप चाब दिही तो डॉक्टर मुलाजा से, हंकइया फुकइया से बांच जाही। अउ संशय रूपी जेला सांप चाब दिही तो जीवन भर के लिए जहर चघ गे, ओकर मन ह साफ नइ होय ददा। त संशय मत रखो जीवन में। ये बात पता लग गे, मैं वो राम नइ हों जे सीता जी, है नी, लंका में रही तेला राख लिस। चले जा, चले जा। ये बात पता लग गे राम जी ला रे, ये तो सीता के चरित्र ऊपर दाग लगाथे, है नी? अब ये बात ला सुन के घलोक मैं राज करहूं, त फेर मर्यादा पुरुषोत्तम मोला कइसे कही? सीता ल कहे लगे, सीता, एक घांव जइसे अग्नि में प्रवेश करे रहे ना, तइसने तोर अउ मोर बिछोह के समय आ गे हे वो। काबर? समय होते मोला भवसागर से जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान घलो कही मृत्यु लोक में ना, त ओकरो समय हे ददा, अउ समय के हिसाब से ओला जाना पड़ही। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है। वही तो बात हे, कई झन कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवान ले आ हे, उसने मत करो, मोला डर लाग, ये लीले लूले बर आ हे का कही। सब ला भजन करना हे जोरदार। तो सीता जी ला, है नी, त्याग दिस गा भगवान राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सीता जी ल फेर बनवास दे दिस। राम अउ सीता अलग होइन ना, त दोनों के दुख ल का कबे। पति अउ पत्नी म अगाध प्रेम हे, कतको बड़ संकट के निवारण करिन दोनों के दोनों। अउ अंतिम समय में अलग हो गे, नानमुन बात हे गा। तो वाल्मीकि आश्रम में सीता मैया के, हाँ, निवास हो गे। अउ वो समय में गर्भवती रहिस माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाल्मीकि महाराज, हमरो कर वाल्मीकि आश्रम हे तुरतुरिया, वही तो हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन छत्तीसगढ़िया मन कोई मामूली आदमी थोरे अन गा, चारों जुग में हमर नाम चले। हाँ, 14 बरस बनवास होइस भगवान राम के, तब 12 बरस हमर छत्तीसगढ़ में बीते। कइसे? हाँ, सीता जी ल फेर बनवास होइस ना, त उही आश्रम में सीता जी रह गे। काबर? इहाँ जानत हे, इहाँ का का मिलथे तेला। कइसे? अउ दूसरा डहर जाबे नहीं, जंगल में तो वो चीज प्राप्त नहीं होय, ततका हमर जंगल में प्राप्त होय, छत्तीसगढ़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती बड़ा पुण्यात्मा हे। हाँ, एकर सेती चारों जुग में छत्तीसगढ़ के धरती से ही, हाँ, दिव्य आत्मा मन के जन्म होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। ये धरती ल धन्यवाद हे, अउ विशेष धन्यवाद आप मन ला, माता मन ला, जे कौशल्या असन माता जन्म धरत हे, जेकर, है नी, कोख से राम के उत्पत्ति होथे। नानमुन बात हे, वो कौशल्या कहाँ के? हमर छत्तीसगढ़ के बेटी हे, जे भगवान ला पैदा करे। चाहतिस ते अउ दूसरा डहर के दई मन ला नी बला डारतिस। छत्तीसगढ़ के महतारी में पावर हे, जे राम ला पैदा कर सकथे। कइसे? एकरे सेती पहिली भोग हमर छत्तीसगढ़ के लगे। अभी रामलला के स्थापना होही त छत्तीसगढ़ के चौंर ला खाए हो, ममा घर के। छत्तीसगढ़िया मन ममा राम के, है नी? हव, तुमन मौसी हो। प्रेम से बोल दे। अउ कौशल्या ह तुंहर बहिनी होही त नी वो? हव, हमन मन के दीदी, त हमन ओकर ममा। बने मन ह भई, नाली म पर के बोजा हे, ते राम के ममा नी होस। राम के ममा के बने के लइक काम करबे, तब ममा बनबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम धन्यवाद हे हमर, है नी, छत्तीसगढ़ ला, जे छत्तीसगढ़ के महतारी के कोख से राम के उत्पत्ति होय। बनवास काल में वाल्मीकि आश्रम में सीता जी निवास करिस अउ गर्भवती रिहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, अब जंगल में कहाँ के व्यवस्था है नी, चार तेंदू कांदा कुसा ल खाए अउ समय बिताए। सीता जी नाम नी बताइस त ओकर नाम वन देवी राख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता के नाम वन देवी हो गे। अब वाल्मीकि आश्रम में समय बितात हे, गर्भ बढ़े लग गे गा सीता जी के। 1 महीना, 2 महीना, 3 महीना, अब गर्भवती रथे ते माता मन के हृदय, है नी, सुंदरता बढ़ जाथे। त गा, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे सीता महारानी। कइसे? अति सुंदरी गर्भवती रथे ते मन। हव, अब गर्भवती रहाय, पहिली के माता मन, है नी, अब्बड़ दुख गा, एक थारी निकाले खाए बर ओकर सास का, जादा झन बोजत। लइका ह लदा जही तोर का जही का। पहिली के सास मन, अउ माने भई पहिली के बहू मन। हव, नी खाय, धक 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 हो जाय। अरे कइसे दिखथस बहिनी? धक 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 लागथे यार। त एको कांवरा नी खाते रे, कथे पसिया ल पीथों दीदी। पहिली बटकी म पसिया ल पसाय, कुनकुनहा पसिया म नून ल डार दे अउ पिए, त तोर सहातू ल पियत हस, ओ केंवरी लइका थोरे सही। पेट भीतरी में हे ते ह, प्लाज्मा झिल्ली में बिल्कुल पैकिंग, अभी पेपर चलत हे, 20 नंबर फ्री, मोर दा। जंतु कोशिका, पादप कोशिका, मोस्ट एमपी प्रश्न हे, फाइनल के आत ले काम आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, बिल्कुल लइका पैकिंग रथे माता के गर्भ में, हाथ गोड़ लमाए के जगह नी रहय। अउ उहाँ पसिया ल पीथे गा, अउ पसिया ल पीबे त जरही नी लइका ल, अउ जरथे त एती तेती घुसथे। हे भगवान, जरत हे भगवान, तेला दई मन कथे, "अई खेलत हे या खेलत हे, कहीं प्लेग्राउंड खेलही?" ओला जरत हे बिचारा ल। अउ जरथे त एती तेती घुसथे, नी खेले तहू मन गोठियाथे। 3-4 दिन होगे दीदी नी खेलत हे या, पसिया ल पी, अभी खेलही, ते दवई चला नी जानत तब काला खेलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के बहू मन उसने नी सहे ददा, एको झन बहू ल कहि देन ते जादा मत खा कहि, ओ थारी सुद्धा फेंक दिही। हमन मरे बर आहेन तुम्हर घर कहि, आधा रात के ओकर पति आही तेला कहि, केरा लानबे। तोर दई के सेती मरत हन हम, दई खाए ल देन पिए ल दे कहि। अउ दूदी दर्जन केरा लानही नी, त घर भर के फोकला ल नी जानत हे। अउ दूदी दर्जन केरा ल खाही त लइका बने रही वो। साल भर में छट्ठी होथे, कई जगह हमन जाथन, ए दे बाबा, एकरे छट्ठी। अब मुड़ी ल बने धरबे जमे नहीं। त कतका दिन होगे वो साल भर केरा ल काबर खाए होबे दुखही? लइका गेदगेदहा होगे। तो संतुलन भोजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे, सीता मैया गर्भ बढ़े लग गे। ए नी, समय बीतत हे 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10 महीना। अब 10 महीना होइस हे, तब तो सुंदर पुत्र पदार्पण आगे कहाँ? उही आश्रम में ददा। एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा, एक जनम राजदुलारा, एक जनम राजदुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। लइका गोरा नारा अतका पन तेज रहाय। हाँ, तो वाल्मीकि महाराज, हाँ, विचार करिस नी, त राम के अंश हे ना, जगत जननी माता के गर्भ से जनम ले, नानमुन बात हे। साधारण मइनसे के गर्भ से जनम लेथे, ते लइका मन कतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो आदि शक्ति माता के गर्भ से जनम ले हे, वो लइका म अद्भुत तेज रिहिस हे, एकर सेती वो लइका के नाम गुरुजी कहे लग गे, सीता, आज ले तोर लइका के नाम लव कुमार होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम लव होही। खुश होगे गा, प्रसन्न होगे। लइका ल पलना म सुता हे, हे नी? हाँ। अब माता लोरी गाय, काजर पाउडर लगाय, सुता दे, त सीता जी बिना कोन अधीर हे? राम जी अधीर हे। कइसे? राम अधीर हे, तेला देख के लखन लाल के मन हा, हाँ, दुख हे। अब ये दोनों झन ला दुखी देख के हनुमान जी दुखी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, काबर जब ले लंका ला आ रहा हे ना, तो सीता जी कर ही भोजन पाय। कोन हा? हनुमान जी महाराज। त गा, बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। बंदन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बंदन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। तो हनुमान जी सीता अउ राम ल नी देखे ना, त दर्शन अधूरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा। हे नी, सीता बिना राम अधूरा हे, लक्ष्मी बिना विष्णु जी अधूरा हे अउ राधा बिना कृष्ण अधूरा हे। पहिली नाम सीता कहाथे नी, पहिली नाम राधा कहाथे नी, पहिली नाम लक्ष्मी कहाथे नी, पहिली नाम पार्वती कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमा शंकर, हे नी, लक्ष्मी नारायण, सीताराम, राधा कृष्ण। त भई वो नारीच नहीं हे त भगवान घलो पूर्ण नहीं हे। हनुमान जी कथे दर्शन ल पूर्ण करे बर कइसे करांव, हे नी? ये बात हे। तो सीता जी खोज करत करत उही जंगल में एक दिन हनुमान जी महाराज पहुंच गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी खोज करत करत साधु वाल्मीकि आश्रम में पहुंची, त सीता मैया स्नान करे ल गे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, वाल्मीकि महाराज माला जाप करत हे, अउ उही कर पलना म लइका ल सुता दे हे। ओला हनुमान जी देखत रहा। सीता जी कहिस, महाराज, लइका सुते हे, मैं स्नान करे ल जात हंव। समझ गे, काबर गर्भवती रिहिस माता सीता, अउ हो न हो ये कुमार हे ते भगवान राम के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाल्मीकि महाराज माला जाप करत हे, अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। एती ल देख ना, मोबाइल बंद कर, वो पहिली एकरे में डाल देबे का कैमरा वाला। एती ल देख बेटी, अभी कथा ल सुनो, हे नी? वो मोबाइल में, वो तो विश्व में जाही, तोरेच गांव कथा, पूरा विश्व में डला जाही वो। हाँ, इहाँ सिनोधा कह के, हाँ, करबे कार्यक्रम तहन आ जाही, हैं? अभी एती ल देख, बोला कोचक बता दे, एती ल देखे ल कहाथे कदे। काबर उसने करथस भांची? गोबर चोटी नहीं तो तमाशा करथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाल्मीकि महाराज माला धरे हे, अब माला जाप करत हे ददा। भगवान के आंखी मुंदा हे, लइका सुते हे, अउ सीता जी नहाय ल चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता मन अब्बड़ जुआर ले नहाथे। कइसे? सिंगार प्रिय हे ना, ओमन एको कनी लगड़े बिना ओकर मन नी माढ़े। हमन हरन कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। जझरंग ले बूड़ही अउ निकलही अउ रेंगही, अउ माता मन एक कनी एड़ी रगड़ही, सी, सी कथे। हाँ, पचरी छबना उखड़ जात हे। नहानी खोली टाइस ओदर गे। कइसे? तागा, त तो लइका मन नी नहाय गा, इंकर मन करा। आना रे, नहूं कथे, पिराथे, हमन नी नहान। काबर अइसे रगड़थे लइका मन ला, सी, सी कही। आना रे, नहूं कथे, नी नहान, पिराथे। त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे कही। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, गोबर चटके रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कही। छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले उसने, बोरिंग में, कुआं में, तरिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कइसे? कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका ल। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। हे नी? हव, अब सिसरी बजाथो माता मन, नहाथो त सी, सी कथे। त वो सिसरी में का फायदा हे? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का। आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बहरी। अंगना द्वार बहारे लागही नी, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही त वो बहरी चटक गे। उहां ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखिया म जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाय। अब ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जुआन मंजन बोजे हे। चाहा बन गे वो? वो बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गया? अब गोठियाही ते धार बोहा जाही ददा। तब बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय बखरी धार। त कइसे? उकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब उही जूठा पोतनी में अंगना द्वार चूल्हा चुकी देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। तब सुरहीना गैया के गोबर मंगाई। सुरहीना गैया। भजो, मैं देवता चघा दूं। सब ला हाथ ऊपर करना हे जोरदार। सुरहीना गैया के गोबर मंगाई। सुरहीना गैया के। हाँ, वो सादा वाला कोचक दे, बता दे। अइसे करे। अरे भजस नी जी, कहे, तोला का करना हे, खा का हे ना भी। अइसे बांधो मत दादा, सब ला ताली बजाना हे। त सुरहीना गैया के गोबर मंगाई। सुरहीना गैया के गोबर मंगाई के। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, स्वर्गवास फूलबाई साहू के स्मृति में, हाँ, 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान आत्म शांति प्रदान करे, मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब बोहनी होत हे वो, धीरे धीरे, अउ वही धीरे धीरे, हाँ, लान लान। मोरो गिरही के ल बनाहूं त दाई तुमन हाँसथो, इसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। अब मोती अग्रवाल के ओर से 50 रुपये द्रव्य दान, सूर्य यादव के ओर से 20 रुपया ग्राम सिनोधा से, है नी। अब हमन ला रबी फसल बो कबे त हमन थोरे बोबो, हमें रबी फसल ही हरे, जतका दान में चघ जाए बाबा मन ला खाएच के बूता तो यहू का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐसे रोजगार गारंटी जा कबे त झउहा नहीं उठे हमर से। हमर इही रोजगार गारंटी हे। अब जनता से ये मन ल जीना हे, जजमान से। ऐसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका सुते रहत तेला हनुमान जी महाराज वो पलना के टाप ले उठाइस अउ चघ गे रुख में गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लइका ल वो रुख में खेलाए लग गे हनुमान जी महाराज। त गा राम में अतका प्रिय हे त ओकर बालक में कतका प्रिय सीता जी। अउ राम के पुत्र हे वो, वो पुत्र ल धर के एक खांधी ल वो खांधी कूदात कूदात दूर निकल गे। हाँ, मन माड़बे नहीं करे, वो लइका ल छोड़े के मने नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओतकी जुवार साधु के तपस्या, आँखी मूंदे रहत हे, खोल के देखथे, लइका नहीं हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लइका ल नहीं पाइस तब तो वाल्मीकि महाराज एती तेती देखिस, व्याकुल हो गे। सीता जी मोर सानिध्य म छोड़ के गे रिहिस, अब वो नहाय ल गे हे, अब ये लइका नहीं हे, हो सकथे जंगली जानवर लेग गे, का करंव, कइसे करंव? त सिद्ध पुरुष हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आराधना करके, हाँ, मोर मन में कोई प्रकार के छल कपट नहीं होही महाराज, अब मन क्रम वचन से तोर सेवा करे होहूं। हाँ, ते पुत्र में बनात हंव, उसने पुत्र बन जाए किहिस गा। अब आसन में बइठे रहय ना, तिही के कुश के आसन ला निकालिस, कुश। नानमुन बात नहीं होय कुश के आसन में बइठना। वो कुश के कांटा गड़ गे, त अतका जहरीला हे, तोर मृत्यु भी हो सकथे। त तो साधु मन पहिली कुश के आसन में, आजकल के मन कंबल वाला आसन में बइठे हे। पहिली के मन कुश के ल जठाए, अउ उमे सुते, एको ठन कांटा अगर चुभ गे, त समझ जा तोर प्राण निकल जाए। अतका जहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कुश के पुत्री बनाइस, अउ पुत्री बना के मंत्र अभिमंत्रित कर दिस गा। कमंडल ले जल निकालिस, अउ छीत दिस ओमे। हाथ ल अइसे करिस ददा, एक, दो, त्री, 50 डोमरी, एती ल देखना। मंतर चलत हे, अंते ल देखथस। एती ल देख, एक, दो, त्री, 50 डोमरी कहे, कइसे? अउ देवता मन अइसे करथे, तिहां ल फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखे हो, अंधियार में दिखतिस हो एको कनी। वो कुश के पुत्री बना रिहिस, तेमे जीव पर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीव पर गे, लइका तक सुंदर बन गे, जइसे लव कुमार रिहिस तइसने गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन आनंद हो गे। वाल्मीकि महाराज कथे, अब सीता जी आही त ओला दुख नहीं होय कहिके पलना म सुता दिस। कइसे? सीता जी नहाथे त बड़ जुवार ले नहाथे, देरी होइस ओला, है नी? हनुमान जी कथे, अरे माता जी आ जाही, गड़बड़ होही, एती लइका अउ बन गे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी महाराज फेर वापस आइस, साधु माला जाप करे बर फेर लीन हो गे, आइस अउ लइका ल फेर सुता दिस, डबल रोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसने लइका रिहिस तइसने। हाँ, ये डबल रोल के अभी तमी थोरे वो, ये पुरातन कथा म हावे, तब तो अमिताभ बच्चन के डांस फिल्म बनिस हे, ओकर बबा ल जानतिस। भाई, अब वो लइका ल लेग गे चोरा के, तब बनाबे त उसने तो बनाबे का, त तो महतारी विश्वास करही, ई मोर लइका हे कहिके। परोसी घर के लइका ल सुता देबे, समझ जाही वो, मोर लइका हे कहिके, उसने चिरी से दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। दोनों लइका सुत गे। हाँ, अउ दोनों लइका सुते हे, अइसना सीता जी, त लइका ल देखहूं किहिस ते डबल रोल। गुरुजी ल कथे, गुरुजी, ये कइसे हो गे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का हो गे बेटी, लइका सुते हे का? कथे, सुते बर सुते हे, लेकिन दू झन सुते हे। मैं तो एक झन हे मोर बालक, अब ये दू झन का आय? तब वाल्मीकि कहे लगे, बेटी, ये लइका नी रिहिस हे। हाँ, सब ल बताइस, अइसे, अइसे। हाँ, बात कइसे? लइका ल नी पाए तब मैं मंत्र से बना देंव रे। कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तौन, अइसे, अइसे, अइसे। यहू तोर बेटा हे। त एक झन के नांव लव हे महाराज, अब एकर नांव का नांव रखबो? कथे कुश के आसन से एला बनाए हों, एकर सेती ए लइका के नाम कुश होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो पुत्र होगे सीता जी के, एक झन के नांव लव अउ एक झन के नाम कुश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे लइका मन बाढ़त हे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, धनुर्विद्या सब में निपुण करत हे वाल्मीकि महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।